मास्टर नया जनरेशन का तरज बजावत पड़न तरस त तरज हो प्यार कितना बढ़िया बा कोनो स्लिम बॉडी के लड़का के तनी फैट बॉडी के लड़की से प्यार हो गई लड़का निराश बा लड़की कहे निराश मत होका का कहे मास्टर एकदम नई तरज हो लड़किया कहे अरे मारन मान मान और आशीर्वाद आदरणीय हमारे बड़े भैया जी कहे अरे मारन मन सब तोहरे बधन बोलो का फरमाइश का फरमाइश सटा ये जान बाटे नया सामान या उमरिया भी बेहिस बा अरे मारा न मन सब तोहरे बधन बोला का फरमाइश बा तनी सटा ये जान बाटे नया सामान आउ मरिया भी बाईस बा ओ कब लेवे न देव हम आतर आतर अरे आतर लइका कहे हमरो फरमाइश जाना अरे ना ढेरी मोटा या ना ढेरी चाकर अरे ना ढेरी मोटा या ना ढेरी चाकर लड़की त चाही कमरिया के पातर लड़की त चाही कमरिया के पातर नया जनरेशन का नया नया लोग से नया अपेक्षा करे के चाहिए जे जौना विधा से फेमस बा वो विधा से छेड़छाड़ नहीं लेकिन जे जैसन बा वैसन गावे के चाहिए का कहे अरे ना ढेर मोटा या ना ढेर चाकर ना ढेर मोटा या ना ढेर चाकर लड़की त चाही कमरिया के पातर लड़की त चाही लड़की कहे कि निराश मत होखा निराश मत होखा खा कहे ए 24 करे हम गोल्ड बानी हो 24 अरे खाइल पियल दे तबे बोल्ड बानी हो खाइल पियल दे तब लइका कहे हो जी बकरत हो खेले ती टाइट होखे जवन ऊपर ले नीचे टाइट होखे जवन ऊपर ले नीचे ले हो खाली तोहरे खातिर खुली लाकर लाकर अरे लाकर अरे ना ढेर मोटा या ना ढेर चाकर लड़की त चाही कमरिया के पातर तमाम तरज बा अच्छा तरज का भंडार बा गवैया रोज गावत बना हमके तो नयके गैला सरवा लोग पहचानी ला तो हमके नयके गैला से पहचानी ला तो हम नयके गावत नहीं